प्रयाग क्वीन। दाई ददा के दुलार, भाई बहिनी के प्यार, मोर मइके के चिन्हा, तीजा के लुगरा। त संगवारी हो, आज आप मन ल दिखाहूँ तीजा के लुगरा, वंदना दीदी के तीजा के लुगरा। लेकिन एकरा आप मन पहिली देखो रानी दीदी के तीजा के लुगरा, जब वो लेके आ रहिस ना, तेन दिन के वीडियो हरे। त हल्का से झलक देख लो आप मन ह, अउ एकर पूरा वीडियो ओकर चैनल म आप मन ल देखे ला मिल जाही। अउ ए गुलाबी वाला रानी दीदी के हरे, अउ ए हरा वाला भाभी के तीजा के लुगरा हरे, देवी जी के तीजा के लुगरा। वो तीजा नइ जाए ना, तेकर सेती ओकर बर एहिंचे लेथे घर म, ओकर बर तीजा के लुगरा। त ए हरा वाला ओकर हे। चलो एला पूरा खोल के दिखा देथों आप मन ला। तो ये कुछ ऐसे हेबे, मस्त एकदम, भाभी ल जैसे पसंद हे वैसने ही कपड़ा हे एकर, एकदम मोटा अउ मस्त गोल्डन वर्क होए हे एमे, अउ एकर बॉर्डर भी एकदम हैवी हे। ये देख सकथो कितना मस्त प्रिंट होए तेला। साड़ी तो ठीक हे, लेकिन एकर ब्लाउज ला अलकरहा मटेरियल दे दे संगवारी, भुरवा कलर मजा नहीं आइसे, मतलब समझ में नहीं आइसे बे। चलो काम तो आज ही, त अभी देखो भाभी खोल के दिखात हे अपन साड़ी ला पूरा। संगवारी अभी घिरिया के रख देथे भाभी के साड़ी। तीर तीर में मस्त स्टोन लगे हे। दे वीडियो में थोड़ा सा क्वालिटी लो दिखत हे, लेकिन मस्त हे रियल में गाढ़ा कलर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मैं आप मन के प्रयाग क्वीन। तो चलो वीडियो ले शुरुआत करथन। एकर आप मन मोर ओवर एक्टिंग में ध्यान मत दू, मैं कुछ भी शूट करत हूँ, काबर कि जब मैं वीडियो बनाए ल बैठे रहें तो मोर संग बहुत गड़बड़ होत रहिसे बे। मैं जैसे ही बैठे रहें वीडियो शूट करे बर, तो मोर संग ये होइसे, देखो। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नाम सब बोलते पर माँ टीवी बंद कर दो, माँ टीवी बंद कर दो। एक हम ना कब्बू वीडियो शूटिंग, एक हम आराम से बैठ के करूँ, कभी ना होबे नहीं करे। हम अगर कभू एला सरका, कभू ओला, कभू ये आ जाथे, कभू बोलत रहूँ। त संगवारी चलो आप मन ला दिखात हूँ। काय रे? स्टैंड ह उंडहा असन हे। तेकर सेती ये होथे। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत करे बा। त इंट्रोडक्शन ला साइड में करथन। अभी मोर हाथ में आगे पिटारा, अभी झोला नहीं, ए झोला ला देख लेवा आप मन ह। अउ झोला में ही आज के टॉपिक, माने समझ गए हो ना, साड़ी, वंदना दीदी के जे वीडियो के टॉपिक हरे। तो चलो आप मन ला दिखात हूँ वंदना दीदी के साड़ी ला, तीजा के लुगरा ला। ठीक है, तो चलो दिखात हूँ। मैं एकदम फटाफट जल्दी जल्दी दिखाऊँ आप मन ला, ताकि आप मन ला नींद, उबासी, कंझट ये सब मत लगे मोर वीडियो में। मतलब फटाक से एकदम दिखात हूँ मोर दीदी के साड़ी ला, अउ बाबू के तीजा के कपड़ा घला दिखात हूँ। तो चलो, हाँ, वीडियो थोड़ा सा लेट हो गया, दीदी मन के वीडियो में देख डरे हो, और नहीं देखे हो तो एक बार अब आप मन सोचत हो कि ये तो साड़ी दिखाने वाले से एकर कहाँ लगे, तो जगह फिर से चेंज करे हूँ संगवारी, काबर कि वो जगह वीडियो बनात नहीं बनत रहिसे, बार बार आवाज रहे, तब मैं एकर आगे। अब फाइनली चलो आप मन ला साड़ी ला दिखा ही देथों। हाँ, जानत हो आप मन मोला मने मन म अब्बड़ बखानत हो, काबर कि ये टूरी ह वीडियो दिखाए के चक्कर में इतना लंबा कर दिस वीडियो ला ऐसे करके, अउ एक ठन लुगरा ला दिखाए बर अतका टाइम लगा दिस। त का करबे संगवारी हो, आज ना मोर कोई वीडियो शूट करने वाला नहीं रहिसे बे, तेकर सेती मैं खुद ही करत रहेंव, तेकर सेती मोला समझ नहीं आत रहिसे बे कैसे वीडियो शूट करूँ करके। एदे लुगरा पाटा ला धर के आगे हूँ, बैक कैमरा से शूट करत हूँ, मोला पता भी नहीं चलत है कि मोर थोथना दिखत कि नहीं दिखत कैमरा में। पता चलिस आखिरी में वीडियो शूट होए के बाद मोर चेहरा अच्छा कट गई, पोपट हो जाई। तो ये देखो संगवारी सब। तो चलो अब जल्दी जल्दी से वॉइस ओवर करथन ना, तो पल्लू से शुरुआत करथन संगवारी। तो देखो मस्त पल्लू में मस्त हैवी वर्क दे हेवे, ये देख सकथो कतना मस्त दिखत हवे, गोल्डन कलर में हावे पल्लू हा, अउ ओकर तीर तीर में मस्त झूमर लगे हे संगवारी हो। अउ ये देखो मैं लटका के देखत हूँ कितना मस्त लगत ना, आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट करके बताओ। ये हल्का से नीला कलर टाइप बोल सकथो वैसने हावे। अउ एकर तीर तीर बॉर्डर भी मस्त हवे, पूरा ना पूरा चारों कोती लहरिया प्रिंट टाइप के हावे गोल्डन गोल्डन में। अब एमे ना, अब ये फुंदरा जो दिखत ना आप मन ला, ये एकर 5 रुपया एक्स्ट्रा लेथे दुकान वाला मन, बस ये लगा देथे ना, तहन ओकर बाद साड़ी के शोभा बढ़ जाथे अउ दुकान वाला मन ओकरे पैसा खींच देथे। अउ एमे गोल्डन के ना छोटे छोटे टिकली टाइप के घलो चिटके हवे, जेकर 100 रुपया उपराहा लेथे दुकान वाला, आप मन ला बता देथों। ठीक है, तो ये रहिसे साड़ी। मोरे में बने दिखत हे, मैं रख लें का? क्या बोला तूने? मोरे में बने दिखत हे, मैं रख लें का? बहुत तेज हो रहा है। मैं नहीं रखूँ दादा, जेकर हे ते रखी। अब एकर बॉर्डर कुछ ऐसे है संगवारी हो, देखो, ये देखो। अब मोला तो साड़ी दिखाए के उतना एक्सपीरियंस है नहीं कि कैसे दिखाते, पर कुछ दिखा देथों, आप मन एडजस्ट कर लू। ये देखो एकर बॉर्डर, अउ एमे छोटे छोटे एकर ब्लाउज एकदम मस्त लगत रहिस, ब्लाउज ह मोला लगत रहिस कि ये आप मन ल अइसने समझ नहीं। तो चलो एला पहिन के देख लेथन। दीदी वैसे तो गारी दिही, बाद में देखही त, लेकिन कोई बात नहीं, चलो पहिन लेथन। दीदी देखही त गारी दिही, लेकिन चलो ट्राई कर पहिने के। तो संगवारी हो, देखो ये साड़ी ला पहने के बाद कितना मस्त लगत हे। ये साड़ी में ना आप मन घूंघट लू ना, त अउ ज्यादा लगही। चलो मैं आप मन ला घूंघट करके दिखात हूँ। गिरत जात रहिस, एक बार अउ कर लेथन। बार बार गिरत संगवारी हो, छोड़ो छोड़ो, आप मन हा बिना घूंघट के ही पहन लू। त देखो कितना मस्त लगत ना साड़ी हा। ऐसे लागत रहिसे जानो मानो एला पहने के बाद तो मोला ऐसे लागत रहिसे कि ये साड़ी ला का पता मोरेच बर तो ही नहीं बना है, कलर हा मोरेच ऊपर बहुत खिलत रहिसे। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी। हाँ, त मोर इसने ठट्ठा मस्करी चलत रही। साड़ी किसे लगिस तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहा। अउ मोर ऊपर किसे दिखत तहू ल बता दहा संगवारी। हाँ, हो सके त कमेंट में कनिक तारीफ कर दू, महू ल अच्छा लाग जही। तो साड़ी पुरान खतम हो गे संगवारी। साड़ी तो अच्छा लगे, लेकिन अपन घूंघट डालो या मत डालो, जब आप मन ला बर्तन मांजे ला लगही त इसने खोज के ही मांजे लगही। तो साड़ी के बारे में कमेंट कर दू। अउ फिर दिखात हूँ आप मन ला बाबू के कपड़ा। तो ये हरे बाबू के टी शर्ट, सुंदर है ना? ये देख। अब ये ओकर नीचे के पैंट। जब हमू मन छोटे रहन ना, त इसने हमर नानी मन हमन बर तीजा कपड़ा ले संगवारी हो, तो कहाँ अब तो कुछ नहीं मिलता। बाबू के कपड़ा मोला सबले अच्छा लागिस, आप मन ला कइसे लागिस कमेंट करके जरूर बताहा। ठीक है, चले डब्बा भर के रख देथन। तो वंदना दीदी के साड़ी और बाबू के तीजा के कपड़ा कैसे लागिस, तेला कमेंट करके जरूर बताहा। फिर मिलबो एक नया वीडियो के संग, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।